भारतीय छत्तीस, भारतीय छत्तीस, भारतीय छत्तीसगढ़िया हँव मैं, भोला रंगीला बढ़िया हँव मैं, भारतीय छत्तीस। सिलबट्टा के पीसे चटनी। ते तो मोर दिल हरे, ते मोर जान हरे, मैं तोर लिए मर भी सकथों। बोलो, बोलो, बोलो। ए भाई, अब किडनी तको दे सकत हस का? अरे यार, मैं इहाँ मोहब्बत करे बैठे हँव, इहाँ कोई प्रसाद बांटे नहीं बैठे हँव। दू झन मया करे तेकर बीच में मत आ। बीच में का, मैं साइड में बैठे हँव यार। दूसरा जगह जा ना भाई, हमला तन्हाई चाहिए। त रजई कोन ला चाहिए? ते अउ कहीं जा ना भाई, मैं अपन गर्लफ्रेंड ला गुलाब के फूल दे बर आए हँव। ते गुलाब के फूल ला बाल में लगाही कि गुलकंद बना के खाही? भाई, मैं एकर साथ जिए मरे कसम खाए हँव। अरे बासी संग खाए कि मुठिया संग खाए? अरे ते जा ना भाई, हमन ला प्यार भरे दो बात करन दे ना ते। अउ तीन बात कब करबे? अरे गिनती ल छोड़, विनती ल सुन। दू झन मया करथे, ओकर बीच में आबे ना, ओ नरक में जाथे। ट्रैक्टर में जाथे कि हार्वेस्टर में जाथे? अरे तो डौकी कसम, तो डौका कसम, शांति के साथ बैठन दे। एखर नाम शांति हे? अरे भाई, नाम ला छोड़, भावना ल समझ। एखर नाम भावना हे? हाँ ना बे, एकर नाम भावना हे। भावना साहू कि भावना यादव? भावना साहू हे। अबे ते इहाँ जा ना इहाँ ले, मैं एकर नाम पता सब दे दूँ। व्हाट्सएप में भेजबे कि मैसेज ला करबे? ते इहाँ ले जा ना, मैं तोला फेसबुक में पोस्ट करके दे दूँ। अरे रुक ना वो, अरे रुक ना वो, अरे रुक ना वो। अरे यार, मुझे लगे तो कहाँ छोड़ के जाएगी। अच्छा, ओखर नाम जिंदगी रहिस हे? अरे भाई, तोर कारण मोर लैला मोला छोड़ के चल दी। अच्छा, ओखर नाम लैला रहिस हे? चुप, चुप। चुप, ये कैसे नाम हे? चुप। अरे भाई, मोर भारतीय छत्तीसगढ़िया चैनल ला सब्सक्राइब करबे भाई। उठ ना भाई, उठ ना रे।